ले बाबू, बना ले चा, खड़ा हो ले, तेरा टाइम हो रहा चा का, इब उठ ले। बाबू, बाबू, ले उठ ले, या चा सीळी हो जागी, फेर न्यू कहवेगा, छोरी रोज की रोज सीळी चा दे दे मन्ने। देख कितनी गहरी नींद में सोण लाग रहा है। बाबू, बाबू। बाबू, बाबू। बाबू, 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 उठ ना एक बारी। बाबू, के हो गया तेरे? बाबू, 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 खड़ा हो ले ने। बाबू, मन्ने डरावै मतना, देख, खड़ा हो जा। तेरी हरकत है ये, पर ये चीज अच्छी कोनी होती। बाबू, बाबू, खड़ा हो ले। बाबू, बाबू, बाबू। हे भगवान, के करूं मैं? बाबू, बाबू, उठ ले एक बार। बाबू, बाबू, बोल ले ने। बाबू, सुणे ना तू मन्ने? हेलो, हेलो, ताऊ। हाँ निशा बेटा, के बात होगी? ताऊ, ताऊ, बाबू के बेरा नी के हो गया, उठता कोनी। अरे तो बावली, वो गहरी नींद में सुत्या होगा, रोवै क्यों सै तू? ताऊ, मन्ने घणी देर हो ली उठाते ने, मैं चा बना के लाई थी, एक बार भी ना बोल्या मेरे ते। ताऊ, तू जल्दी आ जा, मन्ने डर लागे। अच्छा बेटा, तू रो मन्ने, मैं यो आया, बस चालूं ही घर ते। ठीक है ताऊ, तू जल्दी से आ जा। हाँ, रो मन्ने, चुप हो जा। बाबू, बाबू, उठ ले ने। कित जाओ हो आप, कित जाण की बात कर रहे हो? भाई धोरै जाणा पड़ेगा। के बात होगी? इतनू तक आज तो बाजा करे। अरे निशा का फोन आया, न्यू बोले सुत्या का सुत्या रह रहा, उठ्या ना, बोलता कोनी। गहरी नींद में सो गया, उठ जाएगा। अरे तू बावली, तन्ने बेरा सै ना, उसके पहले भी हार्ट अटैक की दिक्कत होई होड़ी सै। जाण दे मन्ने तू। इसके बाद रोटी पाणी तो खा जाते। भाई, एक काम करिए, नौकरी अपणा करे जा, आया जाई उरे कर लिए। अर निशा की चिंता करे मन्ने तू, या उरे रह जागी। इब उठे बता, तू तो नौकरी पे चल्या जागा, या एकली उठे के करेगी? छोरी की जात होगी, शहर का घर हो गया। चल ठीक है काके, बेबे रो ना, ताऊ ने ना तो कदे पहले फर्क समझ्या अर ना ही, अर ताऊ ठीक कहवै है, तू आड़े रह जागी ना, मेरी भी चिंता मिट जाएगी। बेटा, बात इसी थी, इतना बढ़िया घर रहा है, और वो बंद होगा तो बंद मतलब न्यू बेरा है, वो खराब जा होगा, तो उड़े भी संभल जाता, रह लोगे तो उड़े। तू बावली हो रही सै के? यो आप बाहर ड्यूटी करे, महीना में चक्कर लागे तो लागे, ना भी लागे, छोरी की जा एकली कित रहवेगी, हाँ? फिर इब तो जिम्मेवारी पड़ जाएगी, आ जा लेगा और क्या होगा? तो नौकरी छोड़ दे हो। दूसरी पकड़ लेगा, इसा तो कोई बात सै कि इतना कौन सा सरकारी है। अच्छा, रहने दे, अपना लेक्चर अपने धोरै रख, उरे रहेगी छोरी। कोई बात कोनी ताऊ, हम दोनों बाहण भाई उड़े रह लेंगे। ना बेटा, उठे क्यों रह लेगी? बाबू की याद सारी उड़े जुड़ रही है। और बेटा, जाणू हूँ मैं, तेरे बाबू की याद सै उठे, उन्ने अपणा हाथां तै वो घर बणा राख्या है। फिर आप, मेरा के जी कोनी करता। आप एक चीज भी देखो ना, इब हम रहवां गाम में, ये रहवां शहर में, इनका जी भी ना लागा आड़े, अर घर का घर खुला रह जाएगा इनका। गाँव लाग जाएगा जी, उरे रहोगे ना जी, खूब जी लागा। छुट्टियां में नहीं आओ, 2-2 महीने जित भी डटे हैं, इन्हें खेलण तै फुर्सत ना मिलती। ठीक सै बेटा, तू अपने नौकरी कर सुथरी ढाल। ठीक है। और लाली की तन्ने टेंशन करने की किमे जरूरत कोनी, मैं बैठा हूँ, मैं आप संभाल दूंगा। ना, ठीक है तो। ठीक सै? ठीक है। हाँ, नहा धो ले, तन्ने जाणा था ना आज। हाँ, जाणा। हाँ, नहा धो ले। और तू बेटा टेंशन मत ले, बस चुप हो जा। म्हारे के दुख कोन्या बेटा उसका, मेरे भी दुख सै। अरे बराबर का भाई चल्या जा, हन बाजू कटे है बराबर की। कोई ना, चुप हो जाए। तेरी भी उसका आगे किसकी चाल है? जितने दिन का साथ था ना, वो निभा गया। चुप हो जा, चल खड़ी हो ले। बस चुप हो जा, खड़ी हो ले, नहा धो ले, और रोटी टुक खुआ छोरी ने। ठीक है, चल खड़ी हो ले, चल। जो छोरे की भी सेक दे रोटी, वो भी जागा खा के। सेक दूंगी। चल खड़ी हो ले इबे। अरे सुणै है के? हाँ। उरे नै आ। के है इब? के बात, इस जुबान नै थोड़ी बहुत बार आराम भी दे लिया करे। क्यों, इब मन्नै इसा के कर दिया? तो छोरी कै आगै ये चीज बोलण की के जरूरत थी? अब छोरा आगै सारी समझै है वो, अक ताई के बोलण लाग रही है। नहीं, यो घर सै अक धर्मशाला है, नू बता दे। उनका घर कोन्या के, वे रुक ना सकते उड़ै? अरे हैं? तो भेणो, मन्नै नू बता दे, जै या कहाणी तड़कै मेरे गैल बीत जा, क्यों? फिर के करवा? क्यों बीत जा? तन्नै नू नहीं दिखता, दो पहले ही अपणे छोरी सै, हैं? तीसरी तू और बैठा ले, वे दो ए पराए घरां भेजणी है, तीसरी का और क्यूकर ठेका ठा ल्यूं मैं? फिर तेरे घर तै खावैगी या? इसका भाई कमाण लाग रह्या, आप संग संभाल लेगा। तन्नै राखणी है, राखण में जोर पड़ गया तेरे। तन्नै सुणी नहीं? हाँ, ठीक सै, तू आड़े रह जा, हैं? अच्छा बेरा है तन्नै, वो आड़े कमाई भेजेगा, हैं? तो मन्नै इसी कमाई की जरूरत कोनी है, मेरे भाई की छोरी सै। हाँ। इब चाल रहा है मेरे गोडे। कौन सा बिजनेस कर रहा है तू, जो आड़े धन लुट्टा पिटण लाग रहा है? दो नै ब्याहूंगा तो तीसरी नै ब्याह दूंगा, मैं आप कर लूंगा, तू टेंशन मत ले। अर खबरदार सै, आज पाछै छोरी आगै जै किमे भी बात कह दी सै, मेरे तै बुरा नहीं जाण जाएगी फिर। क्यों, तू उल्टी बात क्यों लिया करै सारी बार तू, है? तू भी अपने दिमाग नै खोल ले। अरे मैं तो दिमाग नै खोल जाऊं, तू तेरी नसां नै खोल ले। मन्नै खोल रखी है, खोले पाछै जब तक कहूँ मैं सारी बात, ठीक? इब उरै परै नै के देखण लाग रहा है, कोई कोन्या आड़ै। मैं नू कहूँ, समझ जाए, ठीक? और आगे तो मन्नै शिकायत नहीं आणी चाहिए, सोच लिए ना, फिर जाणा है मन्नै जी सासू। तन्नै तो ना ये भांग के भाड़े की बात आवै सारी की सारी, है ना, आज के नशे की मारे जाकर। हाँ। मैं भी इस घर नै देख कर जब बोलूं तेरे तै, ठीक? तो मैं भी घर देख के ही ले आया सूं, नू कोनी ले आया उसनै। तू कितना घर नै देख ले ना, तो तू इनके घर ही छोड़ दे। ले, हम बस जाओ शहर में, चाल कर, अपना टूक चाल। बना ले। टूक बना ले। अब वो छोरा जाएगा, उसकी घाल दे। अच्छा, वा करेगी बे। हाँ, मैं करूँ सब के, हैं, ठीक? मैं नौकराणी ले रखी, ब्याह करने ले रखी मैं। चल जा ना अपने घर, देख, टूक ना बनाए, तू बात मास्टरनी की साली उरे। ए, ससुराल की जुबान नहीं के, तू बना रहे। हाँ, जिब किल्ला पाणी लिकड़ेगा। पर गोडे गोडे चढ़ रहा पाणी। एक तो मैं लगाए रखा है। सही कहवै थे वे, यो किसी और तै बात करै है। फोन तो इस कन है अर बात भी लाग रहा है। इसका मतलब यो दो दो सिम राखै है। इसनै तो मैं बताऊंगी, घणा सच्चा बणै है ना यो। ना, ना, उसकी चिंता ना कर। के है यो? यो तो छोड़, तू म्हारे गांव में किस तरह? अच्छा, मेरी जिंदगी बर्बाद करके तू न्यू मजे तै रहवेगा? अरे मैं किसी जिंदगी बर्बाद कर दी यार, के बावली बावली बात करे तू? क्यां तै बावली करूँ हूँ? तेरा फोन क्यों ना मिलता? अरे फोन में दो सिम सैं, दूसरे पे कॉल आ रही होगी। अरे न्यू बता, तू मेरे तै उलाहना देण लाग रही है। मैं तेरे धोरै चार दिन लगातार फोन करे, तन्नै ना ठाए, ना मैसेज का रिप्लाई करया, वो के था? मेरी मजबूरी थी उस टाइम पे, ठीक सै, मेरा चाचा एक्सपायर हो रहा था, तो घर में सारे थे, इस मारे मैं फोन ना उठा पाई और ना मैसेज कर पाई। ओह, सो सैड, आपका चाचा एक्सपायर हो गया। मैं आप तै फिर भी भला बुरा कह के सोचूं, सॉरी। चल कोई बात कोन्या, वो तो तन्नै बेरा कोनी था। और तू न्यू बता, अपनी शादी की बात कद करै घर नै? यार प्रीति, तू तो एक के बात की रट लगाई राखै है, शादी शादी। गुड्डा गुड्डिया खेल है के? अर न्यू हो जाएगी शादी? क्यां तै? कितने दिन हो गए तू कह दिया ना, करांगे बात, करांगे, कद करेगा फिर? वो तो टाइम आण दे, मौका लगा उस टाइम चौका मार दूंगा। ये सीधी सीधी किस तरह कह दोगे घराळां नै कि एक छोरी मन्नै देख राखी, उस गेल मन्नै शादी करनी है। तो कद आओगा वो टाइम? तो थोड़ा मोटा टाइम दे, और तू ऊपर तै तू न्यू कहै है, मेरा चाचा गुजर रहा है, इस टाइम तो ब्याह न्यू ए कोनी हो सकता। तो फिर तू घर नै बात तो कर सके है। फिर एकली बात तै ब्याह हो गया? सारी चीज देखेंगे घर के भी। मान लिया कि आप एक दूसरे से प्यार करां, अपनी लव मैरिज है, लेकिन मैं कोनी चाहता कि लव मैरिज रहे, मैं चाहूँ love marriage plus arrange marriage होया। तू घणा तो ना बोले है आजकल? अरे सच्ची बात कह दी, के घणा बोल गया मैं? सच्ची कोनी लागती, झूठ बोले है तू। अच्छा, आज तू मेरे पे शक करण लाग रही है? पूरी जिंदगी साथ बितानी है, विश्वास कर मेरे ऊपर तू। सही कहूँ मैं, विश्वास लायक कोनी रहा। अच्छा? अच्छा क्या हो थी इसमें? ले भाई, जिब तेरे तै नाटदा हूँ भाई, शादी कोन करूँ, तेरे तै धोखा देण लाग रहा हूँ, तो तै बात मान भी लूँ। जिब तेरे तै कह दी, प्रॉमिस कर रखा है, सिर्फ तेरा हूँ, आखिरी सांस तक वादे निभाऊंगा, वा बात तेरे दिमाग में ना बैठदी मेरी। या बात सिर्फ तेरी खाली कहण कहण की है, बिना हड्ड की जीभ है, कुछ भी कह दे है, कुछ करके दिखाता तो साफ दिख जाता। हे भगवान, खा कितने दिन हो गए परेशान कर रखी। के परेशान कर दिया? ठीक सै, जा चल जा तेरे घरां, मन्नै ना चाहन्दा प्यार प्यूर तेरा, और ना तेरे शादी करनी, ठीक सै? अच्छा, तू के सोचा है, तन्नै न्यू ही छोड़ जाऊंगी? थाने में जाऊंगी या तेरे घर नै जाऊंगी। ओ, प्रीति, मैं तो मजाक करूँ था, तू तो कति सीरियस होगी यार। यार देख, एक तो काम का प्रेशर, एक घर आळां का डर भी लागे है कि उनके सामने कहूँ जिब। तू चिंता ना कर, मैं घर आळां तै बात कर लूंगा। और तेरा साथ छोड़ सूं के मैं, या बात हो सकै कदे? के बेरा, एकदम तै इस तरह बोल गया, जा उरे तै। यार, वो छो-छो में हो गया यार, तू भी कितनी सुणागी मेरे ताईं, वाह, देख दी ना तू। कितनी की सुणा दी इतनी? यार, तन्नै बेरा है ना, तू मेरे दिल की धड़कन है, मर जाऊंगा जे तू मेरे दूर होगी तो, तेरे साथ कदे ना छोड़ूं मैं। ठीक सै, इब तो मैं जाऊं हूँ, बात कर लिए घर नै, कदे मन्नै न्यू ही दिलासा देवे जा। यार देख, तेरी कसम, मगर अब बात कर लूंगा और घर आळां नै मना भी लूंगा, फिर तो राजी सै? हाँ। ठीक सै? ठीक सै। हाँ, तू चिंता ना कर। ठीक है, मैं जाऊँ, ले तेरा फोन। तेरे घरां तेरे नाम की बरात मैं लेके आऊंगा। तू ठीक। चिंता ना कर। कोई फायदा कोनी। बैठ जा, मन्नै बेरा है। तू न्यू क्यों करण लाग रहे हो? सही करण लाग रहा। जब तू कर सके है, मैं नहीं कर सकता? मैंने के कर दिया? कोई बात कोनी। के जरूरी था फिर आज फोन करना? फोन नै धरो और मेरे तै बात करो। के बात करूं? कै दिन काट दिए, न्यू बताइए। तन्नै फोन करे मेरे धोरै? तेरे लेखा मैं मरूं या जीऊं? मेरी बात तो सुन लो पहले। देखो, यो बना लिया मुंह। बस, झूठ ना बोलै। के वैसे? बहाने चाहिए तेरे पे। तो झूठ क्यों बोलूंगी मैं और क्यों बहाने बनाऊंगी? किसी बात करण लाग रहे हो? आपनै बेरा है, चाचा एक्सपायर हो गया, तो उस चक्कर में सारी फैमिली इकट्ठी हो रही थी, तो मन्नै किस तरह टेम लागता, और सारे घर नै आ रहे थे, तो मैं किस मुंह तै आप कने फोन करती? अच्छा। मैं भी मजबूर हो गई थी। तो मैं तेरा किमे कोनी लागता के? मजबूर हो गई थी, उननै तेरा फोन कोनी खोस राख्या था, समझ गई? मेरा फोन? मन्नै न्यू ही ना बेरा था कि धरा कित है। कोई बात कोनी। आपनै बेरा कोई दिन है। न्यू भी भूल जाएगी अक राहुल कौन था। आपनै बेरा है कि इस टाइम पे के बीते है। अर आपनै बेरा है, चाची तो है ना, अर वा बेबे निशा अर भाई, वे क्यूकर सबर करेंगे? उन कने पापा ही था बस, कुछ ना था उन कने। ठीक सै, कोई बात कोनी। आंदे साथ बस इमोशनल ड्रामे। इन बातां के इमोशनल ड्रामे होया करें के? और के करण लाग रही है तू? उनके चक्करां में मन्नै भूल गई, यो ही काम है। अगर इसी कोई बात होती तो मैं आती ही ना। अर तू ही मेरी बात ना समझेगा तो और कौन समझेगा? मैं तन्नै बता सकूं हूँ मेरा सुख दुख, बस तेरे आगे गा सकूं हूँ, और किसे आगे नहीं। तू यो मुंह बणावै ना, जब मेरा न्यू हो जाए है, अब ठीक सै, कोई बात ना। एक बात बताऊं तो कितना, मैं ही प्यार करूँ तेरे तै, तू प्यार ना करती मेरे तै, एक तरफा प्यार है यो। अगर जे तन्नै इतना न्यू लागे है ना, अक मैं आगे कोनी निभा पाऊं, तो टाल कर दे। एक तरफा प्यार क्यों है? और मैं क्यों ना निभा पाऊं? यार, न्यू कोनी होया करे। तन्नै न्यू बेरा है, मैं मिनट मिनट में न्यू देखी जाऊं हूँ। इब्बे मैसेज आया होगा, इब्बे फोन करेगी। राहुल, क्यों? तन्नै भी बेरा है कि मैं तेरे बिना 1 मिनट ना रह सकती, लेकिन वो मजबूरी थी। तन्नै कै दिन काट दिए? मजबूरी समझ मेरी। तू एक दिन की कहण लाग रही है, तन्नै 20 दिन काट दिए। तू मजबूरी तो समझ मेरी, आज तै पहले कदे ऐसा होया है? ठीक सै प्रीति, जे आगे तै तन्नै यो काम कर दिया ना, के तो तू मेरा मरा का मुंह देखेगी, और ना मैं तेरे तै जिंदगी में बात नहीं करूंगा बस। ना, इसा काम कदे भी ना होवे, तेरी कसम। जिस तरह तू कहेगा ना, मेरी कसम खाइए। जिस तरह तू कहेगा मन्नै, उस तरह ही होगा। ठीक सै तो, कोई बात कोनी। कम तै कम न्यू तो बता, देख आपां दोनों अलग कितने दिन तै थे, 20 दिन तै ना बात होणी। तो कोई बात नहीं, मैं आ गई, तू मेरे तै जितनी जी करे उतनी बात कर। हाँ, बस ये हंस के दिखा दे। यो मुंह इस साइड होना चाहिए, ना कि उस साइड। देख, फिर तन्नै उस तरफ मुंह कर लिया, मेरे कानी मुंह करके बात कर इब। तन्नै मेरी कितनी याद आई? तू न्यू पूछ, याद किस टाइम कोनी आई? उरै बिठा राखी तू मन्नै। सच्ची? तेरा तो कसूता काम सै, मेरे पे विश्वास कोनी के तन्नै? तेरे पे विश्वास ना होगा तो किस पे होगा मन्नै? ठीक सै तो चल फिर, नू बता कित चालैगी, कई दिन में जाओ घूमण? आज मैं नहीं, आज आप बताओगे कि कित चलना है। झील में चलना है। अच्छा। अच्छा, इब नू बता, तेरा के रहा? मेरा, तू बता ना, मेरा छोड़। बता तो के होया है? छोड़ ना यार, तू तेरी बता ना। मेरी तो तन्ने बेरा है, तैयार है ब्याह खातर, नू कह कदे ब्याह कर ले जी। अच्छा, अच्छी बात है। तो तेरा के रहा है, तू तो बता दे इबे। मेरा आला मन्ने नहीं लगता वो निभावेगा। क्यों, के हो गया? तू तो नू कहती कि मेरे ते इतना प्यार करे है, मेरे खातर यो कर देगा, वो कर देगा, इब के हो गया? यार, जो लोग कहवै ना, मन्ने उन बातां पे शक होवे है। और बाकी तो आज उसने हाँ करी है कि घर ने जाके मैं बात कर लूंगा। तो वो तो घर ने जा लिया होगा, फोन कर ना उसके पास। ए, पूछ उसते। उसने छोड़ ना, तू तेरी ने बता ना। अरे तू मेरी छोड़, तू फोन कर, देख कितनी बार होगी उसने, घर ने जा लिया वो। अरे अपना आप कर लेगा वो, के बेरा बात करता हो और मैं बीच में फोन कर दूं। कोई बात ना, या बात भी सही कह है। बाकी मन्ने तो नू लागे है उसने बात बूत कर ली। तू फोन कर। मना कर यार। तू फोन कर ना, बार बार बुलवाण लाग रही मन्ने। ले तू कहवै ही है तो मैं इब्बे करूँ। खुशखबरी। हेलो। हाँ, तन्ने कर ली बात? हैं? के कहण लाग रहा तू? हाँ, मैंने तो सही कही थी, थाने में जाऊंगी या तेरे घर ना आऊंगी। अच्छा, तन्ने डर कोन लागता? के हो गया? फोन कट गया यार। फिर मिला। कोन्या मिलता। अरे मिला ना तू फिर एक बार। ब्लॉक भी कर गया। बात के हुई है? के कहे वो? वो ना करता, मैंने बेरा कह्या था ना तेरे तई, वो तो न्यूए मजे लेवे था। मन्ने तो तेरे ते पहले समझाई थी, लेकिन तू भी ना मानी। इसके भी न्यारे न्यारे ड्रामे हैं। एक काम करिए, परसों वो रिश्तेदार आवैंगे निशान देखण खातर, छोरा देख के आया था आज। निशान देखण खातर आवैंगे? हाँ। तन्ने निशा निशा की पड़ी है, अपने दो बैठी वे ना दिखती। पर तो निशा बड्डी नहीं सै के, उनका टाइम आवैगा जी, उनका भी हो जाएगा। ना वो बिराणी जाई ने तो तू सिर पे बैठा रहा है, और अपनी तो गिरता हांडै है। क्यों, अच्छी लागे है ये चीज? अरे तेरा दिमाग कित जा रहा है? तन्ने बेरा भाई का मेरे पे कितना एहसान सै। भाई है भाई की देख तू, ठीक है, अपने बारे में ना सोचिए, अपनी छोरियां के बारे में मत सोचिए। मैं एहसान फरामोश कोनी। किसे ने एहसान करा, खैर मैं भूल जाऊं उस चीज ने। तन्ने बेरा है, मेरा ढूंढ बिकण न हो रहा था जिसमें तू रह सै, और उस भाई ने के करया था? भाई राम राम। राम राम भाई, आज। और परिवार ठीक सै सारा? हाँ। परिवार का तो भाई तन्ने बेरा है, के हालत चल रही है। के बात होगी? बात के, वो कर्जा नहीं लिया था थोड़ा सा, और उसने 14 लाख रुपये बना दिए उस थोड़े से कर्जे के। 14 लाख रुपये? हाँ, मैं तो ढूंढ भी दियूं था उसते, मखा भाई ले ले इस ढूंढ ना तू, तेरा कर्जा नक्की कर दे। रह लेंगे किते हम तो प्लाट सलाट में जाके। भाई किसी बात करे है, ढूंढ क्यों बेचेगा? तेरा भाई बैठा है। तो भाई, 14-14 लाख रुपये कर्जा न्यू उतरे सै के? तो चिंता ना कर इस बात की, बस 10 एक लाख का दे मेरे पास जुगाड़ सै, और भी करांगे। दे। सारे गाम में हांड्या, किते पैसा नहीं मिले। भाई तू देख, एक तो मेरे पै चैन धरी सै और चार गुट्ठी ये सै और 10 लाख रुपये सै। तू यो के करण लाग रहा है? तन्ने सदा का शौक रहा है सोना चांदी पहरण का, मैं ये कोन ल्यूं, पहर ले भाई। नरसिंह किसी बात करे है रे, शौक पड़ो भाड़ में, हैं? यो सोना के काम आवैगा जी, मेरा भाई ये दुखी सै। ले, ठीक सै भाई। और एक और चैन ल्याऊं सूं और 10 लाख रुपये दूंगा। रहण उसका दे ना। माथा मार दे के ना, न्यू कह दे घर का लखा भी ना जी। ढूंढ फेर बना लेंगे। फिर तू ये चीज रहने दे। अरे यो तो पीतळ सै, सोना किमे सै तो और भी आ जाएगा, पाछै किमे आंट कोन्या। हाँ भाई, जमीन देवड़ी थोड़ी, दोबारा दे के ना दे अगला, सौ बात सै भाई, या तो अपने घर की बात सै। भाई रे, तेरा एहसान मैं कुकर तारूंगा? नरसिंह, किसी बात करे, क्यां का एहसान है? भाइयां का एहसान थोड़ी होया करे। अरे भाई, भाई का काम नहीं आया तो कद काम आऊंगा भाई मैं? भाई। हाँ, धिक्कार है मेरे पे, दो आने सैं भगवान की दया, तेरे मैं तेरे काम नहीं आऊंगा तो आज। सारी चीज समझूं हूँ, भाई भाई के काम आवै है। फिर जिद ये लालच आली आ जा ना घर में, ये भाइयां के मन पड़वा खड़े कर दे ना तो भाई एक माँ के जाए हो, कदे भी न्यारे कोन्या पाटैं। अर मन्नै न्यू बता नै, इसा के बढ़ जा ब्याह होया पाछे, ये लालच आले आन जणे भाई न्यारे हो जा। ब्याह तै पहले तो कोई न्यारा होंदा कोनी देख्या आज तक। भाई नरसिंह, तेरा कसूर कोन्या, या हवा इसी चाल रही सै। फेर न्यू कहा करैं न्यारे बेशक हो जाओ, भाई पड़ोस में राजी रहना चाहिए बस। हैं? आज ना तो तड़कै, परसों, कदे तो भाभी बोलैगी, हैं? हाँ यार। बात कोन्या। चलो। और मदद हो ना और बता दिए, गाम में तै ब्याज नै ठा ल्यूंगा ना, मन्नै दो प्लाट ले रखे सैं, वो बेच दूंगा तेरे खातर। ठीक सै? ठीक सै भाई, ले, मैं जा आऊंगा उधर। मैं तो भाई भाज्या आया सूं, तेरा फोन गया, मैं सोची भाई इसे के जरूरत पड़ गई, भाई का फोन आ, चल भाई चल लांगे। चाह बनवाऊं तो ना घर नै छोरी, ना तेरी भाभी, वो भी आज बाजार कान्नी गए, देखा कित गए सैं। मन्नै तू बैठा मिल गया ना, या है मेरी चाह पाणी, सब तै बड़ा तो मेरा भाई सै। चाह पाणी की रोटी से ठाठ सै भाई। ले मैं बना दूं चाह। अरे नरसिंह, रहण दे, कोई बात कोन्या, एक पंचायत में जाणा सै। हाँ। और भाज्या भाज्या सा था, फिर मैं उसनै न्यू कह के आया सूं, पहले मेरे भाई धोरै जाऊंगा, फिर पंचायत में आऊंगा भाई। हाँ, ले तो। ठीक सै। कल टाइम पे आ जाइए। हाँ, सांझ आऊंगा पक्का। फिर बतलावां रोटी खा। हाँ, ठीक सै भाई। ठीक। ना भाई भाई की दिक्कत है, ना भाई ने सब किमे करया। मन्ने कुछ करया वो तेरे याद कोन्या? तन्ने क्या कर दी? मैं तेरे शुरू दिन ते साथ हूँ, चाहे तेरा बुरा वक्त आया ते चाहे तेरा अच्छा आया, कित साथ ना दिया। तो मैं कद नाटूं हूँ? कद नाटूं? तन्ने तो भाई भाई दिखा है, तन्ने मेरी कदे कही है, कब है किसे आगे? अर तू तो बहनों मेरी घरआली सै, उसने तो भाई का फर्ज निभाया सै। बस बात मैं सुन ले। एहसान भूल जा। मेरी बात सुन ले, ये छोरी ने तो एक ओड़ गेर और अपनी छोरी का रिश्ता ल्या और बढ़िया खानदान में देखेगा, कदे तू इसने चढ़ावे ना वो अंबर में। कान खोल के मेरी भी सुन ले अच्छी ढाल, समझ गई? आवेंगे वो रिश्तेदार, सारी तैयारी कर लिए। मैं ना करूं तैयारी तुरी, या बता दी तेरे ती, अपनी छोरियां की पहला प्रथा करेगा तू, इसका नहीं करेगा। एक तै लेकर लाख ताईं पहले निशा का करूंगा, समझ गई? तो राजी, तेरी मेरी बने नहीं गी, या बता दी। राजी रहो तो राजी रह लिए, चाहे एक हाथ कूदे जा, मेरे किमे फर्क ना पड़े। मन्ने फैसला कर लिया, सो कर लिया। हाँ, तन्ने मेरी जरूरत क्यां में रह रही है? तन्ने तो अपना भाई, तन्ने भाई की छोरी दिखा है और वो छोरा दिखा है। अरे। कोई ना दी तो वो कमावे जा हमारे, उसके पीछे पड़ रह गया तू। अरे थोड़ी बहुत तो शर्म कर ले किमे। शर्म? समझ गई? शर्म कर कर काढ़े तैयार है उसके सिर पे। मन्ने बाप का फर्ज निभाना सै। मैं तन्ने नाटूं के, पर पहला अपनी छोरियां का प्रथा कर ले ना तू। और तू उसके पीछे क्यों पड़ रहा है? उसकी उम्र तो हो जाने दे, कर दूंगा, उसका भी टाइम आओगा। अपनी छोरी की उम्र ना हो रही, तन्ने वे ना दिखती है? तो पड़ोसी भी कहे, सवासण छोरी घर में बैठा रहा, वा ये तीसरी और बैठा ली तन्ने। पढ़ण लाग रही सै, वा पढ़ लेण दे, समझ गई? इतना रिश्ता देखेगा ना, इतने इसकी पढ़ाई भी पूरी हो जाएगी, पर तन्ने ना दिखता, तेरे तो आंखां पट्टी बांध रखी है अपने भाई की। मेरे पट्टी बंध रही सै, और ये ठीक बंध रही सै, समझ गई? हाँ, ठीक। मन्ने गाम समाज की भी देखनी सै, के तो राजी खुशी मान जाना, रामफल खाना पड़ेगा मन्ने, फिर अच्छी नहीं होगी। समाज तेरे तन्ने नू दिखावा है, अक भाई तू अपने भाई की छोरियां ने तो ब्याह दे, और अपनी छोरियां ने तू एक ओड़ ने गेरते हैं। तो मैं कद गेरूं सूं एक ओड़ ने? फिर तू पहला अपनी छोरियां ने क्यों ना दिखवाता? मैं पहले करूंगा उसका, ठीक है? हाँ, सब किमे उस पर लुटा दिए। बस। सब किमे उस पर लुटा दिए, अपने ती छोरी ते कुछ ना बचे फिर इतने। वा मेरी टेंशन सै, के करना, के ना करना, तेरी कोन्या, समझ गई? तेरे ते जितना कहूँ सूं उतना कर ले। फिर मन्ने भी कह दी है तो मैं कुछ ना करूँ आगे पीछे, ठीक है? तन्ने जो करना है तू वो कर लिए। माँ, तू कर तो सारी चीज। बेबे ने देखी के कर लिया? के कर लिया? देखिए बाबू। के, यो क्यों? परी, परी, परी। हो गई प्राची, इससे कहना ध्यान दे ले। यो एक काम है, तन्ने कितनी समझाऊं थी, कितनी समझाया मैंने। अपनी छोरी का तो तन्ने ध्यान ना दिया। हाँ। यो देख, कौन कांड हो गया घर में। उस दिन रिश्ता देख, उस दिन हुआ है, बस हुआ उसके घर में, नू करना, नू करना है। होगी, होगी बे। और तुम मेरे उससे हो ही सके, इन्हें कदे नू तो ना बताई के बात सै। ये बात तेरे कदे पूछी? इनके भीतर की कदे तेरे पूछी बैठ के? या अभी के बेटा हमेशा। ठीक है, पर तो बस या दिक्कत। मन्ने किन बालकां कदे किमे करया सै? के मैं करण की बात ना कहती, पर इसके आए पाछे, इसके आए पाछे तन्ने के करया है? तू बता मन्ने के करया? अरे। 2 मिनट बैठ के खुशी तै बतला अपने बालकां तै, उनके भीतर लेके पूछी नहीं। मेरे भाई की छोरी, मेरे भाई की छोरी, भीतर में भर ले इसने। ठीक है तू। साली मन्ने कदे भी इन तीनों में फर्क नहीं समझा। अर ये बालक अपने मन में नू बैठा रहे हो अक या म्हारे चाचे की छोरी, तो इसकी मैं कहंदा कोनी। ना तो इन बालकां खातर के कमी छोड़ी है, मतलब। चुप रह तू। बात कोनी, तू है, तू है नाश की नाश घर में। जिस दिन तै आई है ना हमारे घर में, सुख का सांस नहीं लिया हमने। इब यो देख, तेरी वजह से, तेरी वजह से क्या हालत चल रही है हमारे घर की। अरे बस कर, बस कर। इतनी भी बोले तू, बस कर, बस कर। कितना बस करूं? बस कर करके यार देख, म्हारी छोरी यार। तो फिर या इसने मार दी, मन्ने मार दी। मन्ने मार दी, ना तन्ने मारी, ना तेरे भाई की छोरी ने मारी, या मन्ने मारी है। कहीं तू बस सोच लिया मन्ने, कहते इस घर में या रहेगी के मैं रहूंगी। अच्छा तन्ने या राखनी है ना, तो मैं तेरे साथ रहूंगी नहीं, बता दी मन्ने तेरे। माँ, नू क्यों करण लाग रही है? नू करण लाग रही हूँ मैं, थारे फायदे दी करण लाग रही हूँ, थारे फायदे दी। पर क्या मिल रहा है हमने? कुछ भी ना। एक लाख देख, सब इसकी वजह से। अरे इसकी वजह से और कुछ ना, कुछ ना, कुछ ना। माँ, माँ। के है बाबू यो? तो के करूं बेटा मैं? तो जा कमा ने लिया हो। हाँ। करोगे के? किसने ले आऊंगा ना? उस बेशरम लुगाई ने ले आऊं, जिसने अपनी बालकां की भी चिंता कोनी। अरे मैं तो कुआ में गेर, कम से कम उसने नू देखना चाहिए अक तेरे घर ने दो दो सुवासण बेटी बैठी सै। बाबू। छोड़ के चाल गई। मानूं थारा गुस्सा जायज है, पर नू थोड़ी करया करे। माँ मामा के जाके बैठगी, मैं अर प्रीति आड़े बच रहे, छोटी राम ने प्यारी होगी। घर में वो खुशी कित है, सब अपने अपने एक एक कोने में बैठे हैं, घर कोनी रह रहा यो। जाणू बेटा, घर कोनी रह रहा, फिर मन्ने भी तो रास्ता बता दे, मैं के करूं और के करूंगा उसका उरे ल्या के। अरे जवान छोरी भाई भी खत्म हुई और वा जाकर उसके घर में बैठ गई, यो रूसण का टाइम है? बाबू, माँ है वा, और उसके जिगर का टुकड़ा गया है। छोटी ने कितनी पसंद करया करती, कितना प्यार करया करती वा। इब हमने ना बेरा उसके मन में के चाल रही थी, के बात थी, के नहीं। तो मेरे के दुख कोन्या, मेरी के वा बेटी कोन थी? फिर नू करया करे कोई? तो कोई हमने मार दी वा। तो बाबू नू थोड़ी होया करे, थम उरे न गुस्से में बैठे हो, नू न माँ गुस्से में बैठी है, घर कती खंड लिया। जब थम में नू करोगे तो हमने के शिक्षा मिलेगी, या बताओ। नू थोड़ी होया करे, अब थारी आपस की लड़ाई है, ठीक है, मन कोई बात कोनी बेटा, उसका जी करेगा ना, जिद आ जाएगी, लेण मैं भी ना जाऊं उसने। बाबू, हाथ जुड़वा लो, अर कहो तो मैं थारे पाँव ना बेटा, क्यों पाप में गाळा है? मैं जो कहूँ हूँ ना, वो ठीक कहूँ हूँ, मान जा बेटा। और मैं भी जो कहूँ हूँ ना, वो भी सही कहूँ हूँ। थम बेटा दोनों भाण अपना खुश रहो, अपणा पढ़ाई पर ध्यान दो, गृहस्थी आला चक्कर में थम इब ध्यान नहीं मन्या जो घर में के चाल रहा के नहीं, जो चाल रहा वो सही चाल रहा। ठीक, मैं बैठा हूँ इब। ना ध्यान देते होड़ भी ध्यान जावैगा बाबू। क्यों, हमने नू बेरा म्हारे घर की स्थिति के हो रही है। मेरी माँ घर में नहीं, मेरा बाबू टेंशन में बैठा है। मैं किसके कान्या देखूं? कम तै कम आप तो मेरे कान्या देख लो, मन्ने भी चिंता होवै है। देखो बेटा, मैं थारे कान्या देख के चुप बैठा हूँ, सबर का घूंट पी रहा हूँ मैं। सबर का घूंट। अरे वा माँ सै के, डाकण भी ना करै नू, जिस ढाल वा बर्ताव करण लाग रही। तो थम कौन सा अलग बर्ताव करण लाग रहे हो? थम अपणी जिद पे बैठे हो बाबू, थम कौन सा म्हारे कान्या देखण लाग रहे हो? तो मैं बेटा थारी जिद पे कोन्या, मैं उसकी जिद पे बैठा हूँ। वा जितना चाहवै सै ना, उन्नै शुरू तै मेरी नू करामाटी राखी। आज कोई नहीं, अरे कोई घर में लाश पड़ी हो अर उसनै रूसण का टाइम, छी इसी लुगाई पे। बाबू, चाहे किसी भी हो, वा म्हारी माँ है, इस बात नै ना भूलो। म्हारे तै जन्म दे राख्या है, आज उसे की बदौलत हम इस घर में हैं। थारी बंस बेल चाल रही है, थारा नाम चाल रहा है कि हाँ, फलाणे की छोरी है। तो बावली, जब वा ए ना होती तो कित्ते बेटी खिलाते तमें? तो तू किस माटी की बण रही सै? अरे तेरे साथ तेरी ताई इतना करण लाग रही, अर तू उसनै माँ का दर्जा देण लाग रही, वा फिर भी तेरे तै परायापन राखै। बाबू, उनके तो धमकावड़े में भी ना मन्ने प्यार झलकै। ना बेटा, तू माटी की बण जा, मेरे पै कोनी बण्या जा। मेरे पै कोनी देख्या जा यो। मेरी बेटी घुट घुट के जीवै ना, कोनी देख्या जा मेरे पै। मैं घुट घुट के कोनी जी रही बाबू, मैं हाथ जोड़ के कहूँ, मैं एक बार तो अपणे बाबू नै खो चुकी हूँ। मैं ना चाहती कि मेरी वजह तै इस परिवार में तै भी खुशी जावै। ना बेटा, हाथ मैं जोड़ दूंगा, आज के पाछे इस घर में उस लुगाई का नाम नहीं होना चाहिए। मेरे इन कानां में उसका नाम गूंजणा नहीं चाहिए। इब क्यूकर समझाऊं बाबू, घर एक आदमी तै ना चाल्या करै, घर में पूरे परिवार का होणा बहुत जरूरी है। अर बेटियां नै तो माँ की छाया जरूरी होवै, या चीज भी तो समझो तम। भाई, वो नरसिंह तो नाट गया किल्ला नै। नाट गया? हाँ। बड़ा नुगरा माणस लिकड़या रे यो तो। उस टाइम हाथ जोड़ै था कि कोई बात कोनी भाई, एक किल्ला सरका द्यां थारे कानी, थारे ही पाणी हो जाएगा। ये तो मोटा नुकसान हो गया। जे एक किल्ला मिल जांदा ना, 14 के 14 किल्ले अपणे पाणी में फुल थे। और बीच में उसका किल्ला था, आप इतना सोचां थे इकट्ठे हो जाए सारा। सारा नुकसान तो मन्ने कर लिया। तन्ने कर लिया? और के, जब उसके रुपये मांगूं था, उसने घर गिरवी धर रखा था। और मन्ने बातां में आगे, मखा चल कोई ना, दे दे रुपये, ब्याज का लोभ कर लिया। भाई, पिटी जा लकीर नहीं है। बाकी मेरे तो एक बात ध्यान में आवे है, मौके फिर भी देगा भगवान। मौके तो पड़ेंगे, वा ए बात सै, गांव में सरपंच का और गांव वाले का काम पड़ता ही रहा करे। या तो है कोनी भाई, कुआ प्यासा धोरै जागा। भाई तो बताओ, उधर जाना पड़ेगा भाई। बाकी इसमें इतनी हिम्मत आई कड़े तै, ये जो नाट गया भाई। बढ़िया बहुत हो गया इसका। उड़दी उड़दी खबर सुनी मैंने। उसका भाई कोनी के वो? वो नीचे ही रास का, के नाम उसका? हाँ, खिन्नू। उसने सहारा दिया पाओगा उसती। वो तो पहले सहारा दिया था उसने, जब मैं बताना था ना, मकान टिकवा रखा था, जब उसने थोड़े बहुत रुपये दिए थे, जब भी तो उतर गया, ना तो कदे का कब्जा था अपना। मकान तो मैंने ऊं करवाया था नाम, मकान का बहाना हो जाता, मैं किला ले लूं। अरे ठीक है। ना, उस पुना ढूंढ का कौन कराया बता? फिर या मेरे भी कोन समझ में आने लग रही बात। इब सहारा दिया तो दिया किसने? कोई ना, वो क्या करना, आणा तो म्हारे धोरै पड़ेगा। आखिरी क्या करना, पाणी तो डाल में रुक्या करे। या बात ठीक है। एक बात ध्यान रखे भाई, आगे मौका ना चूक जाइए। बावला लगा हो तू, मेरे यो ही धोखा ना उठ रहा। ठीक है। समझा? जाण कोनी दूं। एक बार बस पिंजरे में फंस जाओ और रोक के मुष्ट डाल बाहर फेंक आऊंगा। न्यू ए करना पड़ेगा उसका गैल तो। और वो बता, उसका क्या चल रहा है, जो 12 किल्ले चल रहे थे अपने सात आठ? उनका भी कर रख्या, दो चार दिन की बात सै, नाम हो जाएंगे अपने। बेरा कोनी, पिछली बार बूझी जब भी दो चार दिन बतावै था, आज भी दो चार दिन की बात सै। ये दो चार दिन सै कि 40-50 दिन सै? भाई, जिसका नाम वा जमीन बाजै है ना, वो कोनी आण लाग रहा स्यामी। तो ल्याओ ना साला ने पकड़ के। कोर्ट में तीन टेम मुका लिए उसने। आखिरी साल रह गया अपना, समझा? फिर कोई और बन जाएगा ना, कोई ना बूझे। इबकाल उसकी फील्डिंग लगाणी पड़ेगी, उन्हें ले जाऊंगा मैं, दिनेश और ने। कहे कहे जाओ, फील्डिंग लगाऊंगा, दिनेश ने ले जाऊंगा, मेरे पर पी ले लो टाइम पे, लेकिन काम बनता कोनी। पी के सो जाओ। इबकाल दो ही दिन दे दे बस तू, दो दिन पाछे काम पक्का। चाय पीऊंगा, कॉफी बनाओ। ना, चाह चू पी के भी आए थे, बैठे थे दिनेश और राम। इन्हें तो बस वो दे दो। भाई, के करां? इन बिना काम भी ना करते। मान के रहा। पी ले थोड़ी कॉफी। चल, बनवा ले भाई, तू न्यू ए कह तो। अरे रविंदर है। राहुल, यार सॉरी, लेट होगी मैं। लेट आंदी कद कोनी। के हो रहा तेरा? अगर मन भर गया तो वो बता दे। के नौटंकी चाल रही तेरी? नौटंकी के है? नौटंकी है या? तने बेरा भी मेरे गेल के हो गया? के हो गया तेरे गेल? अरे तुम यही बहाने। मेरी बेबे एक्सपायर होगी। प्रीति, शर्म तो कती रह कोनी रही। अरे क्यों किसे ने मारण लाग रही है तू? टेम पर ना पहुंचा जा तो ये बहाने। राहुल, तेरा दिमाग चाल गया के? मैं इस बात खातर मेरी भाण ने मारूंगी? तने कती भरोसा कोनी मेरे पे। तेरी कसम, मेरी भाण एक्सपायर होगी। अच्छा रे, के बड़ गया थारा घर में? बेरा नी के बड़ गया और के नहीं। मेरे तो न्यू चिंता हो रही है, कदे तेरे किमे और ना हो जा, कदे तेरा ताऊ चाचा मर जा है, कदे तेरी बेबे। राहुल, तने बेरा है, मेरा बाबू रो रो बावला हो रहा है और मेरी माँ जिब मेरी बेबे होई, जब भी अपने घरां चली गई। प्रीति, मेरी बात सुन, इन बातां ने छोड़ कर ना, मैं तेरे तै कितनी बार कहण लाग रहा हूँ, अब ब्याह कर ले तू मेरे तै। तो राहुल, ब्याह का भी तो कोई टेम होया करे, इब न्यू किस तरह ब्याह कर लूं? घर में यो हाल हो रहा है और मैं ब्याह कर लूं? तो फिर मैं न्यू ए रहूंगा, हैं? मैं किमे कोनी के तेरे खातर? तेरा परिवार तेरे खातर सब किमे हो गया। मेरे परिवार तै ऊपर है तू, लेकिन तन्ने न्यू देखनी चाहिए कि घर में के हो रहा है, के नहीं, किस सिचुएशन में है। प्रीति, मैं ये चीज देख देख कर ना, देख ले, इतने दिन काट दिए मन्ने। मन्ने बेरा है राहुल कि तन्ने घणा ही टाइम काट दिया, लेकिन थोड़ा सा टाइम और दे तू मन्ने। के टाइम दूं? मेरा बस की बात कोनी वैसे भी, ठीक है? थारे तो ये रोज के काम चाल ही जाएंगे। कल ने मेरे घर के मन्ने ब्याह देंगे, फिर हाथ में सड़ती रहिए। ना राहुल, न्यू मत कह। और क्या कहूँ? तेरे तो 1 मिनट लागे है, तू फोन करे है जब करे है। अगर तन्ने पीछा छुटवाना है ना, तो प्रीति न्यू बता दे। मैं पीछा क्यों छुड़वाऊंगी? तू पागल वाली बात क्यों करण लाग रहा है? मैं सही कहण लाग रहा हूँ, कोई पागल वाली बात ना करता मैं, पागल वाली बात तू करण लाग रही सारी। तू कोई सही बात ना करता, मैं तन्ने समझाऊं हूँ, लेकिन तेरे किमे समझ ना आ रहा। समझा, के समझाओगी तू? मन्ने तेरे तै सारी बात बता दी, लेकिन तेरे एक भी बात दिमाग में नहीं बड़ी। तन्ने तो थारे सारे घर की सारी बात बता दी मेरे ते। इब मैं मेरे घर की बात बताऊंगा, तन्ने न्यू बेरा है, मेरे माँ, मेरा बाबू, मेरा भाई, सारे न्यू कह हैं, तेरा इब्बे ब्याह करांगे, पर मैं रोक रहा हूँ उनने। तो राहुल, न्यू थोड़ी होया करे, तन्ने मेरे ते प्यार करा है तो ब्याह भी तो वो ही तो कहने लाग रहा हूँ, फिर तू करती क्यां तै कोनी, नाटन लाग रही साफ साफ। बस बता दी है, ब्याह करना है या नहीं? आखिरी बार पूछण लाग रहा हूँ मैं तेरे ते। हाँ, मन्ने ब्याह करना है। ठीक है, तो चल फिर। और मेरा बाबू? जा तो अपना बाबू ने चुन ले फिर। तन्ने तेरा परिवार दिखा, जा। चल। नरसिंह। हाँ भाई, कौन सा? आ जा। छोरा, तू रे। बैठ जा भाई। इब के बात, क्या खतरा है इब? जी पैसे दे दिए तेरे। थारा ए काम सै किमे। मेरा के काम आ गया इब? थामने गाम की नाक कटवा रखी है। जब देखा किमे न किमे उल्टे सांग करे जाओ हो। चाल के रहा है? पहले वा तेरी छोरी थी, वा मर गई थी, वा बात दाबी हमने। उसका मरणा जीणा किसे का हाथ में, के बेरा किसका बालक मर जाए, कौन बूढ़ा मर जाए। तो मरी कुकर थी वा, न्यू भी बेरा होगा, थमने तो बेरा ही ना पाओगा। तन्ने के मतलब सै इन बातां तै, क्या है तुम्हारी हो? अच्छा, दूसरी छोरी कड़े है? तन्ने के ठेका सै मेरी छोरियां तै, घर नै सै। मन्ने तो ठेका होगा, गाम का सरपंच हूँ। बता फिर, दिक्कत तो आवेगी। कड़े है वा? घर नै सै, और कित सै? दिमाग दुमाग घूम गया तेरा? मेरा क्या दिमाग घूमा था सरपंच, दिमाग घूम गया तेरा। ठीक है, जान बूझ ढाल तू सरपंच बन रहा सै। हाँ, कोई बात कोनी, बन तो रहे हाँ। तेरा के करे? वो तो बड़ी बड़ी बात करेगा। घर नै तो सै वा, फिर आपका नहीं। रुक जा फिर। मेरा के करया उसने? के कहना चाहो हो? ब्याह कर लिया उसने, कन्यादान तो करना चाहिए था। हाँ। थारे वोट ना दिए तो भी या खुंदक काटेगा के? खुंदक काढूं हूँ। और के करे सै? ये नू ना मानना भाई, ना सबूत दिखा। ये तेरे लिए छोरी होगी। हैं? अरे, यो भी झूठ सै। बोलता क्यों नहीं बे? पगड़ीदार माणस सै यो, तो उसका कोन्या ही बे। बोलती बंद होगी भाई, तने चीजें इसी दिखा दी इसते। अच्छा बताओ देव था, इतनी एक्टिंग कर रहा था उतना। इब तो बेशरम हांसे है। ब्याह कर दिया मेरी छोरी ने। हाँ, ब्याह कर दिया। सटक गया सौदा। ब्याह कर दिया, ब्याह कर दिया छोरी ने। कौन है तू? परे हट, परे हट। मेरे तै दूर, मेरे धोरै मत आइए। परे हट, परे हट, परे हट। बाबू, बात तो सुनो। मेरी छोरी ने ब्याह कर दिया। ब्याह, हाँ, हाँ। मेरी छोरी ने, मेरी छोरी ने। ब्याह कर लिया? बाबू, किसी बावली बावली बात करन लाग रहा। किसने कर लिया ब्याह? और किसे का रिश्ता भी कोनी होया, अक ले मेरा रिश्ता होया प्रीत। ब्याह कर लिया। परे, मेरे तै परे, परे। हाँ, मेरी छोरी ने ब्याह कर लिया। बाबू, के हो गया थारे? गई वो, बाबू, गई। शांत, शांत, बैठो, बैठो, शांत। तो परे हट, परे, मेरी खाट पर, परे, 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 परे। बाबू, मैं निशा, पिछाणते कोनी के? बाबू। ब्याह कर दिया छोरी ने। बाबू। हाँ, कर दिया। बाबू, बाबू। ये तो खुश होगी ना? हाँ, ये तो अच्छा। बहुत बड़ी खुश है। एक काम और करना पड़ेगा इब। ये जो झुगले पहन रही है ना, ये पूरा साड़ी और सूट पहनने पड़ेंगे। चुगली है कोई ये? और तू नू बता, म्हारा गाम में भी ले आया, अर ये अड़ोसी पड़ोसी के कहेंगे, अक राहुल की बहू तो ये जींस और टॉप पहन रहे हैं। सूट पहन लूंगी फिर मैं, लेकिन कदे कदे जींस पहन दोगे। कदे कदे का के मतलब होया, आपां बाहर किते जावां घूमण, जब पहन लिए, जब मन की पूरी कर लिए। हाँ, नू भी सही है। वो ही तो बात कहने लग रहा हूँ तेरे ते। ये जिस तरह आपां गाम में आ गए ना, उस माहौल तै चलना पड़ेगा। सही कहना है, जिस तरह आप कहोगे, उस तरह रहना पड़ेगा ही मन्ने। मैं तो के कहूँगा यार, मैं तो इन्ने में अच्छी लागे है, पर वाही बात सै, मजबूरी है ना उरे। ये माँ तेरे तै किमे कहवे, वो मन्ने अच्छा ना लगेगा फिर। उन्होंने करके लिया है लव मैरिज, देख लिया लव मैरिज, जब भी तो घर के नाट्या करे, मतलब तो कहने का मौका ना दिए यार। के कहना चाहो आप? कहना मैं किमे कोनी चाहता, बस इतना ही कहूँगा, मौका ना दिए उनने। अक वे मेरे तै दो बात सुनावे। हाँ, किसा मौका ना दूं कदे भी। अच्छा, तू नू बता, आज के बनाओगी? आज पनीर की भुर्जी। पनीर की भुर्जी? खाई ना आपने कदे? मन्ने इतनी खाई ना कदे, म्हारे बनांदे कोनी, अनपढ़ सै ना सारे सिस्टम। कोई ना, आज मैं बना खवाऊंगी, फिर देखियो, बहुत टेस्टी बना के। ठीक सै, फिर तो एक बात और भी तो है, माँ तो कति राजी हो जाएगी यार। क्यों, पहली बार इसी डिश खाओगी वा। एक तो मेरी बात सुनो, डिश ना होती वा, सब्जी हो है। अरे गलती तो मुंह तै लिकड़ गया यार, नौटंकी करती रही है बस हमेशा, ये काम सै कितना बोली बे। मैं क्यों नौटंकी करन लाग रही हूँ? और के? समझाण लाग रही हूँ, ऊपर तै अच्छा, आपने बेरा है, जब तै मैं आप धोरै आई ना, तो मेरी तो जिंदगी ही बदल गई। क्याहें चीज का भी दुख ना है, खुश इतने राखो आप मन्ने। पहला ही तू दुख में रहा करती यार, इब तो वाहे बात सै, खुशियां ही खुशियां रह गई अपणे उरे। ना, जो किमे भी हो, आप ही हो मेरी दुनिया, सब कुछ। हाँ, अर न्यू एक अच्छी बहू बन के रहना पड़ेगा तन्ने। हाँ। माँ बाबू की सेवा करनी पड़ेगी। मेरा भाई कुंवारा है, ये वा बात सै, उसके कपड़े ही धोने पड़ेंगे तन्ने। उस बात की टेंशन ना लेओ आप, मैं हूं ना, कदे भी इसी नौबत ना होगी कि आपके घर के कहेंगे कि तन्ने लव मैरिज करी थी और न्यू होया। ठीक सै यार, कोई बात कोनी, तेरे आगे न्यू तो फिर ल्याऊं किमे, ऑर्डर करां? ना ना, बना लूंगी। अच्छा, फिर ये तो खाओगी, वो तो शाम ने बनाओगी यार तू। इब खाई तो थी रोटी, इब फिर भूख लग गई। मेरा तो वो काम हो रहा है, मुंह चूहे सा, पेट कुएं सा। गलत बोलण लाग रहे हो, मुंह चूहे बरगा और पेट कुएं बरगा। ओ, के बोलण लाग रही है तू यार? सही बोलण लाग रही हूँ। ठीक सै, बोली जा, तन्ने तो भूख लागती कोनी, ना मन्ने खाण दिए। भूख्या आपने लागे है। ये भी यही टोंट मारी जागी। एक बात बताओ मन्ने, आप मन्ने कभी धोखा तो ना दोगे ना? मैं धोखा दूंगा? तेरे दिमाग में एकदम के आ गया यो? अरे मैं तो तेरे तै धोखा कोन दूं, पर अपनी सोच लिए, कदे तू मेरे तै धोखा दे दे। ना ना, आपने धोखा किस तरह दे सकूं मैं? आप खातर सब किमे छोड़ दिया हमने। अच्छा। निशा? जो अपने बाप ने धोखा दे सके है, वा इसने धोखा ना देवेगी? कम तै कम बोलण तै पहला सोच तो लेवे। हाँ जी, उरे क्यूकर, अर कौन हो आप? मैं इसकी बाहण हूँ। इसकी बाहण है? तो फिर तू उरे किस तरह? क्यों, मैं आ नहीं सकती? अरे प्रीति, तू तो न्यू कह थी, मेरी बाहण मर ली। या मेरे चाचा की छोरी है। तो चाचा की छोरी हूँ तो बाहण कोनी मैं तेरी? मरी है, म्हारे तै छोटी। मेरे तै न्यू बताओ थी, म्हारा घर ने एक तो आए और ऊपर तै कलह करण लाग रहे। किसने एड्रेस दिया म्हारा? मैं आप तै बात नहीं कर रही, मैं अपनी बाहण तै बात करूं तो बीच में मत बोलो। तू इनते किस तरह बात करे? तू मेरे ते बात कर। हाँ, तो तेरे ते बात कर रही हूँ मैं। ऊंची आवाज नहीं, तू मत कर अब ऊंची आवाज, ठीक है? देखो। यो घर मेरा है और उरे ऊंची आवाज में बात नहीं करेगी। हाँ, इब यो घर भी तेरा है, यो संसार भी तेरा है, तन्ने तो और किसे तै कोई मतलब है कोनी, ना माँ तै, ना बाप तै, ना बाहण तै, किसे तै कोनी। यो म्हारा घर सै, चिड़ियाघर कोनी, ऊंची आवाज में बात करोगे। 2 मिनट अपनी चोंच ने बंद करके ना शांत खड़े हो जाओ। मैं थारे तै बात नहीं कर रही हूँ, बहुत इज्जत तै बोलूं, बात नहीं कर रही, ठीक है? आंगली नीचे कर ले तो। तू इन गेल बहस क्यों करे फिर? तो बहस मैं तेरी गेला करण आई हूँ, एक सवाल का जवाब दे दे और इसने कह दे, चुप होकर ना खड़ा हो जाएगा। हाँ बता। क्यों, इतनी सी भी शर्म कोनी रह रही के तेरी आंख्यां में? इतने उस माँ बाप की 1 मिनट खातर भी तन्ने याद कोनी आती के वे किस हाल में होंगे, किस हाल में ना होंगे? सोची है कदे? मेरे खातर कोई कुछ ना है, मेरे खातर ये है सब किमे। हाँ, यो 2 साल का प्यार तो तेरै याद सै, इससे न जाणै है। अरे उनने तू 17-18 साल पाली पोसी, उनका लाड प्यार कती भूल गई? 1% भी याद कोनी के? अक तू उस माँ ने जन्म दिया था तेरे ते, उसने पैदा करी थी, वो बाप ने कंधे पे खिलाई थी तू। और लाड प्यार मेरे ने छोड़, वो दोनों बाहणां ने नू सोचा करता, अक मेरी कती है ना दोनों, दोनों भुजा है ये, पर तमने तो इसा काम कर दिया, वो आदमी किते का कोन छोड़्या। तन्ने खोर खबर है के वो किस हाल में जीण लाग रहा है? मन्ने क्यों होगी खोर खबर? सही कहवै है, तन्ने क्यों होवेगी खोर खबर? तन्ने तो उस घर तै कोई रिश्ता है कोनी। प्रीति, मैं कोई बहसबाजी ना करना चाहती, हाथ जोड़ के कहूँ, एक बार बाबू तै फेट ले, चाल मेरी गेली। मन्ने किसे तै कोई मतलब ना है और मैं ना जाऊं किते। तू कहती हो तो मैं तेरे पायां में पड़ जांगी, एक बार बाबू तै फेट ले। देख, हम तन्ने कुछ ना कहते, तू अपनी जिंदगी में जुकर मर्जी रह ले, पर एक बार, एक बार मेरी गेला चाल ले, हाथ जोड़ू। मेरे आगे डोंडरे मत खिंडावे, तेरे ते मैंने कह दी कि मैं ना जाऊं तो ना जाऊं। प्रीति, या जब कहण लाग रही है, चली जा, किमे दिक्कत कोनी। किस तरह चल जाऊं? किस तरह के? मेरा मन ना मानता, के बेरा काल ने मेरे गेल क्या कर देंगे ये। के करेंगे ये? अगर करे ना, तो इतने दिन ना काटे रे। अरे या इसके जो आंसू देखण लाग रहा हूं ना मैं, ठीक सै, चली जा तू। और मैं भी तेरे गेली चलूंगा, ओड़ै जाके साइड में खड़ा हो जाऊंगा मैं, ठीक है? देख, हमने तेरी जिंदगी तै कोई मतलब कोनी। मैं बस नू चाहूँ के बाबू सही सलामत घर नै आ जा। मैं नू चाहूँ के बाबू ठीक हो जा। बस तू एक बार चाल पड़। तन्नै कोई कुछ ना कहवै। चल फिर। चल। हाँ। रुका क्यों है? कर बाबू का सामना, कर सामना। यो वो इंसान है प्रीति, जो कूड़ा दिख जाता तो के करया करता? प्रीति। हाँ। चल खड़ी हो ले, तू झाड़ू काढ़ ले, मैं कासण मांजूं। अर एक आधा काम तू डिगा ले। ए, काढ़ लेंगे ना, पाछे भी के जल्दी हो जाएगा काम तो। बाद में कद हो जाएगा? अच्छा, उरे बैठी पंचायत लगा राखी थमने। नू बेरा सै ना मन्ने घर नू कूड़ा पसंद कोनी। थम के सोचो लको ले, मन्ने दिखे है कोनी? सारी की सारी निठल्ली बैठी रहे। बाबू, काढ़े थे झाड़ू, इब उठे थे हम तो। यो टाइम हो रहा था। बाबू, हवा चाल थी जी, कूड़ा आ गया। चल, बहाने तो एक तै एक नए सै। के बात होगी, क्यों छो मार है बालकां ती? अरे बेहूदी रांड, तू तो देख लिया, तन्ने नू बेरा ना मन्ने अड़ंगा पसंद नहीं करना है। के था अड़ंगा? देख, ले, ले। हाँ, यो के है और? फिर के हो गया? के कहे, के हो गया? अरे तू खुद तो बेसुरी सै, गैल ये भी बणा ली। और मन्ने के ला रही है? मैं भी सुगला सूं। ना तो रोटी खाई जा, ना बैठा जा उरे, सारी हाण बास आए जा। आप किसी बात करण लाग रहे हो? मन्ने तो निशा तै कही थी, करया कोनी थमने ये झाड़ू पोछा? हाय बावली, मैं तो इतनी समझदार ला रहा था तन्ने, इनमें रह के तू भी इनने वर्गी होगी के? बाबू, इब काढ़ दूं झाड़ू मैं। काढ़ दूंगी इब। चाले ना। इब बता प्रीति, जिस इंसान की गेला तन्ने भाजण का फैसला करया था, वो इंसान मजबूर था या यो इंसान मजबूर है? इसने अपनी पूरी जिंदगी खत्म कर दी। यो दिखण में लागे है अक यो जी रहा है। अरे अंदर तो यो खत्म हो लिया, ठीक है। कर सामना। बाबू, बाबू, बाबू। तू? हाँ, मैं बाबू। आगी तू, आगी। कित चली गई थी बेटा? कित गई थी तू? बोल तो सही, कित गई थी? हैं? कित गई थी मेरे लाडो? तू तेरे बाप ने छोड़ के क्यों चली गई थी? बाबू, या भटक गई थी। इसने अच्छे माड़े का ज्ञान ना था, इस मारे इसने वो रास्ता चुन्या। अर या भाजी कोनी थी बाबू, गांव वाला ने तो झूठ बोली है कि या भाज गई। तमने इसका कॉलेज बंद करवा दिया था ना, इस मारे या बाहर जाके पढ़न लाग गई। गांव वाला ने नू कह दिया, प्रीति भाज गई। अच्छा, फिर तुम उरे गंदगी में क्यों खड़े हो? बीमार हो जाओगे। चलो उठ। चल बेटा, देखा निशा, मैं कहा करता ना बेटा, मेरे बालका में कोई ऐब कोनी, यो गांव मुंह झूठ बोले है। ठीक, चलो। सही कहा करता बाबू तू।